थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। ज्वजलपा, जि अनुप शाक्य, नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। न्हिया न्हिथं यल लाय्कूया कात्ति दबुलिइ कात्ति प्याखं क्यनेगु ज्या जुयाच्वंगु दु सनिलया न्हय्ता इलंनिसें। थीथी लोक बाखंस आधारित, लिसलिसें विष्णु पुराण व कृष्ण लीलास आधारित छगू व्यंग्यात्मक विषयवस्तुयात नं थुकी न्ह्यथनातःगु दु थुगु प्याखंस। न्हिया न्हिथंगु प्याखं जुयाच्वंगु खः। उकियात नेपाल मण्डल टेलिभिजनया थुगु कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वःपाखें छिगु न्ह्यःने तयाच्वनागु जुल। व हे झ्वलय् वंगु 29 गते सोमबाःया दिं हरिबोधिनी एकादशी धकाः छगू विशेष दिं। अले हरिबोधिनी एकादशीया थुगु विशेष दिनस भगवान विष्णु छगू द्यनाच्वंम्ह भगवान विष्णु दना वइगु धइपति नं छगू थुकिया बाखं दु। आः थुकिया विस्तृत बाखं लिसलिसें उगु दिं खुन्हु कात्ति प्याखंस जलशयन प्याखं क्यंगु जुल। गुकियात मधु कैटभ वध धकाः नं धयातःगु जुल। हजुर, थ्व छगू ऐतिहासिक प्याखं सिद्धिनरसिंह मल्लं देशय् शान्ति सुव्यवस्था कायम जुइमा धकाः हुइकूगु छगू प्याखं। 380 दँ पुलांगु थुगु प्याखं अन्तर्गतया थ्व जलशयन प्याखं मधु कैटभ वध स्वयादिसँ, अले थुकिया विषयलय् वय्कःपिंलिसे कयागु जानकारी नं स्वयादिसँ। मधुकैटभ, थ्व चाहिँ निम्ह दाजुकिजा। थ्व चाहिँ गु झीगु आः, थ्व चाहिँ स्वस्थानी बाखनय् नं दु, थ्व बाखं मखु ला। अले थ्व चाहिँ व हे मधुकैटभ वध याये धुंकाः पृथ्वी उत्पत्ति जूगु धइगु नं बाखं दु थुके। गु मधुकैटभ थ्व संसारय् चाहिँ पुरा जलमग्न जुयाच्वंगु इलय् अन चाहिँ छुं हे दइ मखु, मात्र चाहिँ व नारायण समुद्रय् द्यनाच्वनी, द्यनाच्वंगु इलय् व ब्रह्माया तिपुचां पिहां वइच्वंगु ब्रह्मा, पलिस्वांमय् चाहिँ ब्रह्मा च्वनाच्वनी। ब्रह्माया न्हाय्पं पुइया पाखें चाहिँ उत्पत्ति जूपिं मधु कैटभ। व चाहिँ इपिं निम्ह खनी, व चाहिँ गय् गुलि शक्तिशाली धाःसा वइत सुनानं छुं हे याये फइ मखु। अले व इलय् आः व सुनां उत्पत्ति याःगु खः, वइत हे स्यायेत चाहिँ व तिपुचां पिहां वइच्वंगु पलिस्वांया दँ, व हे दँलय् गयाः वनाः व ब्रह्मायात कुर्के स्वइ। अले ब्रह्मायात कुर्के त्यंबलय् अले ब्रह्मा महामाया सृजना याइ, उत्पत्ति याइ, महामाया निसें ल्वाइ, महामाया नं वइत बुके फइ मखु। थ्व ल्वाइबलय् ल्वालां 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 विष्णु नं बुके फइ मखु। अले व इलय् मधुकैटभयात चाहिँ विष्णुं धाइ, आः जि छिपिं नाप ल्वाये मफुत, आः जि द्यः खः, छं जिके वरदान फ्वँ धयाः धाइबलय् व गु उलि धायेसारकि व विष्णु सिबें नं व इपिं बल्लाः धयाः एकदम उन्माद जुयाः, छन्त ला जिं ला, जिमिसं बुके धुन। बुके, जि नाप छ ल्वाये मफुत, बरु छं जिके वरदान फ्वँ ले धयाः चाहिँ धाइ। धाइबलय् विष्णुं, अय्‌सां वरदान बीगु खः ला, सत्य बाचा या धयाः चाहिँ बाचा ल्हाके धुंकाः, अले विष्णुं चाहिँ गय् वरदान फ्वनी, छिपिं निम्हय्‌सितं जिगु मुलय् तयाः स्याये दयेमा धयाः वरदान फ्वनी वं। छं चाहिँ जि नाप छल यात, विष्णु चाहिँ छ चाहिँ छल कपटी खनी का, जिमिसं चाहिँ वचन बीधुंगु जुया का, छं स्याःसा स्या धयाः चाहिँ मुलय् तयाः निम्हय्‌सितं गःकयाः स्याइ। व हे इमिगु हियोपाखें चाहिँ लः बने जुल, छेंगूपाखें थ्व पृथ्वी बने जुल, अले क्वँय् थ्व चाहिँ पहाड बने जुल धइगु स्वस्थानी बाखं चाहिँ थ्व दु। थौं झीगु थ्व जलशयनय् चाहिँ उकी अय् मखु, छेँ का स्या धयाः चाहिँ थ्व चाहिँ मुकुट लिकयाः चाहिँ उलय् चाहिँ प्याखं सिधइ, प्याखं क्वचाइ। थ्व आः गु जलशयन प्याखं खः, व प्याखनय् मेमेगु जस्तो म्हिगः जुइधुंकूगुलिं प्याखनय् कृष्णगण क्यनाच्वंगु दु, मखु ला। आः थौंगु जुयाच्वंगुलिं थ्व चाहिँ नारायणगण प्याखं क्यनी। उकी छु फरक धाःसा, कृष्णगणय् चाहिँ रुक्मिणी सत्यभामा जुइसा थुकी लक्ष्मी सरस्वती जुइ। थौंया दिनय् प्याखंगु जुयाच्वंगु दु। उकी चाहिँ अले थ्व प्याखं क्यने धुंकाः थौंया प्याखं क्वचाइ। थौंगु प्याखं क्यनी। उकी चाहिँ युद्ध कलात यक्व दु थुके, मधु व कैटभ लिसे महामाया, अले वना चाहिँ विष्णु ल्वाइगु थ्व एकदम न्ह्यइपुसेंगु, बिस्कं पहःगु प्याखं खः। ब्रह्मा विष्णु, द्यनाच्वंम्ह विष्णुयात थौंगु जुयाः थ्व, व थौंगु दिन खुन्हु एकादशी जूगु हरिबोधनी, हरिबोधनी धइगु चाहिँ हरि दंगु दिन जूगुलिं व एकादशीया नां हे हरिबोधनी जुल। अले व हरिबोधनी खुन्हु दनाः मधु कैटभ लिसे ल्वाःगु दिन। अय्‌जुयाः थुगु थौं जूगु क्यनाच्वनागु जलशयन प्याखं धइगु हे मेबलय् क्यने मज्यू, हरिबोधनी एकादशी खुन्हु हे क्यनेमाः थ्व। हे दानवराज मधुकैटभ, छिगु तपस्या तसकं इलय् ताल। अय्‌जूगुलिं जिमिसं छिके छु वर फ्वनेगु खः, अवश्य पूर्ण यानाबी। हे नारायण, छाय् जिमित छु वर बी? बरु छाय् जिमिके वर फ्व। जिपिं स्वंगू लोकं त्याका वइपिं दानवराज मधुकैटभ खः। अय्‌सा, अथे खःसा जिमिसं छिके सत्य बाचा ला। सत्य, सत्य, सत्य बीगु जुल। अय्‌सा, अथे खःसा थ्व जिगु सुदर्शन चक्रं छिमि निम्हय्‌सिया छगलय् ब्वये वर। हे नारायण, छं जिमित छलकपट यानाः स्यात छ्वल। जिमिसं सत्य बाचा ल्हाये धुंकूगु जुयाः छंगु वर अवश्य पूर्ण याये। थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। कात्ति प्याखंया छगू थःगु हे विशेषता दु। अले कात्ति प्याखंयात गु सञ्चालन याःगु खः सिद्धिन्दर सिंह मल्लं 308 दँ न्ह्यवंनिसें व छगू भिजन ज्वनाः हे सञ्चालन याःगु जुइफु। छाय्धाःसा गुलि नं थ्व झीगु दिंत खः, विशेष दिंत खः, उगु दिंयात नं कयाः थुजाःगु कथंया प्याखं सञ्चालन यायेगु गु भिजन सिद्धिन्दर सिंह मल्लं ज्वनातल। व हे भिजन कथंयागु प्याखं थन क्यंगु जुल। हरिबोधिनी एकादशीया दिं जलशयन प्याखं, कात्ति प्याखं दुथ्याःगु जुल। थुलि जक मखु, जिं थुकिया गुलि नं विषयवस्तु खः, कात्ति प्याखं नाप सम्बन्धित विशेषतायात चर्चा परिचर्चा यानाच्वना। थुकी सम्पूर्ण नेवाः जात जातियात नं एकत्रित यानातःगु दु। सम्पूर्ण नेवाः जात जातियात थःथःगु भूमिका बियातःगु दु। व नं छगू भिजन जुइफु सायद सिद्धिन्द्र सिंह मल्ल जुजुया नेवाः एकताया निंतिं। थुजाःगु कथंया विविध विशेषता ज्वनातःगु कात्ति प्याखं अन्तर्गत जलशयन वा मधुकैटभ प्याखं छिगु न्ह्यःने क्यनागु जुल। अथे हे कन्हय् हाकनं हिरण्याक्ष वध व हिरण्यकश्यपु वध, गुकियात वराह अवतार व नरसिंह अवतार धकाः नं धाइगु खः, व ज्वनाः नं अवश्य नं वयेगु हे जुइ। अले उगु ज्याझ्वः छिगु न्ह्यःने, छिगु टेलिभिजन स्क्रिनय् न्ह्यःने तक हयेया निंतिं थुगु नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः सञ्चालन जुयाच्वंगु खः। थुगु ज्याझ्वः छिगु न्ह्यःने तक न्ह्यब्वयेया निंतिं संयोजकया भूमिका म्हितादीगु दु रत्नमान डंगोलज्यू। वय्कः ज्यापु समाज यलया कार्य समिति दुजः खः। वय्कःयात विशेष सुभाय् बियाच्वना। लिसें थुगु ज्याझ्वःयात प्रायोजक यानादीपिं नेवाः जागरण मञ्च जापान, नेवाः समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited Sanepa Lalitpur व स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड सानेपा ललितपुरयात नं दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। कात्ति प्याखंया न्हिया न्हिथं छुं नं कथंया प्याखं जुयाच्वंगु दु, उकिया जानकारी लिसलिसें उगु प्याखं छिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हाकनं नं न्ह्याना हे च्वनी। उकिं हाकनं छितः नापलाये, थौंयात धाःसा बाय्, सुभाय्।